सब्सक्राइब नहीं किए हैं तो प्लीज़ सब्सक्राइब जरूर करें और बेल बटन घंटी को दबाना ना भूलें। हो गईले भोर अब बोले ले कोयलिया फुलवा लोढ़ले बानी दिन से। हो गईले भोर अब बोले ले कोयलिया फुलवा लोढ़ले बानी दिन से। की जागो मैया है की जागो मैया है काहे सुतल बारू अतना नीन से। भीड़ सब आइल बापू जरिया दे दिन दर्शन माई खोली के नजरिया। ए माई दे दिन दर्शन। हाँ लागल बा भीड़ सब आइल बापू जरिया दे दिन दर्शन माई खोली के नजरिया। आसरा लगवले हम बानी मैया भूखल बानी 9 दिन से। आसरा लगवले हम बानी मैया भूखल बानी 9 दिन से। की जागो मैया है की जागो मैया है काहे सुतल बारू अतना नीन से। के सकती देखा दिए महातारी आ गईल दुनिया में कौन महामारी। ए माई अब हमनी के कैसे जियब। हाँ भगती के सकती देखा दिए महातारी आ गईल दुनिया में कौन महामारी। झलू धनंजय गावे पचरावा आइल बा कोरोना माई चीन से। झलू धनंजय गावे राउर पचरावा आइल बा कोरोना माई चीन से। की जागो मैया है की जागो मैया है काहे सुतल बारू अतना नीन से।